इंस्ट्रूमेंट आळा घणा ही होनो ला, पण ई माँ सरस्वती रो ग्रुप है, एड़ो ग्रुप थोने नी मिलेला। बोलो, क्यों माँ सरस्वती री कृपा है, यूं खने की कोनी, माँ री कृपा चाहिए। अब उण टेम रे मोने के बाबा थने पेणो पिए। जकी टेम रे मो बाबो के भाई मोने क्यों पेणो पिए? पिए थारी जायड़ी औलाद ने। के बाबा आ जायड़ी औलाद ही कोनी, पी केने, ओ तो बाबा थोने ही पी। पड़ोसरी कोनी, केने पी? क्यों घर को होता नी नेड़ा नेड़ा, एक ही घर होतो, जण पड़ोसी अपनी अलग ही रहता। अब के माँ, मने क्यों पेणा पिए, मैं तो पेणो ने उपावण आळा और रमावण आळा झोली में घाल बेई रू जाऊं, मोरो पेणा काई करे? अब इण टेम रे माँ ब्रह्मन ने रीस आ गई। दूध हूँ भर्योड़ी चरड़ी होती जो ढुला दी। क्यों गवां कूदी जकी टेम दूध ही ढुल गयो बिण ठोड़। और दूध ढुले नी, जकी टेम रे मो रीस घणी आवे भलो। अब इण टेम रे मने तेरे हिंचकाली टेम होती रे एड़ा वचन कह दिया। आज ही भक्तों ध्यान राख्या, आधो दिन घेरी रे मो और आधो दिन बारे वे नी, जकी टेम रे मो कहनी कुट वचन मती कह्या ना। एक सुबह री टेम रे मो बावे मुंडे मती बक्या ना। ए जके थे शब्द कहो बे पार होई। अब बाबे ने इसी प्रकार रा बोल कह दिया। अर बाबे ने रीस आई। रीस आई जकी टेम रे मो माँ बिड़कमल कहे, बाबा, अजी तो कहीं कोई ने शब्द ही कह्या है। और हमें बाटा कपने वाला पड़ी भले ऊपर। जणे मो नो, क्या होरा होरा रोने हो ज्या हो। बाबे मन में विचार करियो के औरत है, औरत। यो रागे आपो निभाऊं कोनी, आपो जूना जोगी हो। और बात करियो पोसावे कोनी, रवाने हो जाऊं अठूं। तो देखो भक्तों, जूनो जोगी तो बठे हूँ रवाने हो गयो। थोड़ी पानी गयो जिते गांव रो मन में विचार करियो के बाबे ने हालो मनान ले रहा। बाबे ने कहे, बाबा पाछा घरे हालो। के नहीं, मैं जूना जोगी और मैं हालो कोनी क्या? बठे आवा दरी कोनी, मैं किने हालो रे घरे? काई कहवे बाबो? नहीं आव, नहीं आदर, नहीं नैणों में नेव, चाहे कंचन बरसो मेव, मैं उठे कोरो कोनी रे बीरा। घणा आव, घणा आदर, घणा नैणों में नेव। और बठे पत्थर बरसो मेव, मैं भले 6-6 महीना बैठा रहे हूँ। आव आदर हुए जठे, आव आदर नहीं हुए नी जिते मैं ढबो कोनी उठे। बाबो इतो वचन कह पर और किसी प्रकार रो रवाने हुए और अठीने गहरी बिरखा हुई जोड़ी जुलमुल अंधारी पड़ गयो बाबे रे। अब बाबो रवाने हुए बिण टेम रे माने हाथे हाथे बिरखा पहुंचे है। काई देखो एक जूनो जोगी रवाने हुए। अरे के झोली रे कमंडल बाबा लीना बगल में। अरे बीरा जोगेश्वर बब क्यों डूजा डरे। झोली रे कमंडल जोगी लीना रे बगल में। जोगेश्वर बब क्यों डूजा डरे। बोलिए निरंजन बाबे की। तो देखो सज्जना, झोली कमंडल बाबा लीना बगल में, जोगीसर पबकियो जा। अठीने गहरी बिरखा बरसने लागी। अब के झोली भीजी बाबा, कमंडल भीजो, भीजो थारो जटा वालो शीश। इसी प्रकार रो गहरो मेव बरसे अर बाबू जूनो जोगी झरझर कंतो रवोने हो गयो। धरती भिजोड़ी, अभी उत्तर दिशा ने बाबू रवाना हुया जकी टेम रे मोने मगरो पड़े बठीने मेड़ी री मगरे कने गया अर कादे रे मो बाबे रा पग बेवणे लागा। बाबे रा पग जावे गोडों ताई। थोड़ा ही दरकली पार कर परा बाबो ढलिया। हगड़ो अंधारो पड़ियो। बिन टेम रे मो अठीने गेरो गाजे अर मेव बरसे, बिजली रे पलके हूँ मादल सिंह मिलिया अर गोमत सिंह लागा बाबे रे पाय। अर पूछ्यो, बाबा, थे आज ही बरसात रे मो कठीने रवाना होया हो हमें पौन? के मादल, थारो घर जोऊं भाई, लेकिन थारो घर मन लादो कोनी, अर आगे रवाना हूँ, थारो घर आगे वेला। के बाबा, मारो घर तो थे लारे छोड़ आया। के किसो घर? मगरे रे मो घर होतो नी। बाबो के भाई, बी घर रे मोने ती एक औरत भी है, जिकी इसी प्रकार री खारी बोले। के कई खारी बोले बाबा? मोने को तो खरी। के केवों कई थने, ऐसा ऐसा शब्द कया जके मारे काळजे खुप गया। मने कयो, मोडा, थारे माथे पड़े बिजली और थने खावे बासिंगियो नाग। मीठे कंठों कह दियो बाबा, थने पेणो पिए। पेणो पीणो कयो जकी टेम रे मोने, मैं कयो मोने क्यों पेणा पिए, पिए थारी जाड़ी औलाद ने। मैं तो पेणो ने रमावण आला हूँ। जिते ने मादल सिंह गोमत सिंह के बाबा, बिने औलाद ही कोनी, पी किने, ओ तो बाबा थोने पी। बाबो के मरिया मन जोगड़ा, थी एड़ा ही मिलिया रे। मी जोणियो की थी ठीक बोला। लेकिन बाबा हमें पौन मत जाओ, घिरे हालो। हर बोनी तो बाबा आदत है बकने री। बाबो के आ ई कोई आदत वे बकने री? हूँ घिरे को हालूं नी। बिन टेम रे मो मादल सिंह रे गोमत सिंह बाबे रे पगे पड़िया। के बाबा थे घिरे हालो, और मैं घिरे होता कोनी, थने बक लिया, मैं घिरे हुया हूँ नहीं तो बकण को देता नहीं। अर की थे बाबा गवों री टेम पहुंचे जने पछे बकी। थे गवों ने भिड़का दी। बाबो के भाई, आ तो बात हाची, गवों भिड़की, पण मने बचन कोजा कह दिया, हूँ हालूं कोनी। अब इण टेम रे माया मादल सिंह गोमत सिंह के बाबा, मारे गोमत रे औलाद कोनी। ए बाबा, मारे गोमत रे पुत्री ना पुत्र, नहीं कोई आस औलाद, एक स्वामी घिरे हाल। थे जूना जोगी अर मोरा गुरु, घिरे हालो, रसोई करो, घरे मो बैठो, रसोई कर कुल फूकूं तो मोरो घर पवित्र हुजी बाबा, कदाक थे घिरे हालो कनी। जूनो जोगी मादल सिंह ने गोमत सिंह ने कई केवे के मादल सिंह गोमत सिंह जी, थे हिरदा लोग हो, अर मोनो कोनी। क्या? हिरदार लोग हो नी, थे मोनो हो कोनी, अर हूँ हालूं कोनी। के बाबा एड़ो कई कर दियो थे, मैं मोनो क्यों कोनी? मैं कोई थारा मोरिया मारिया, थे मोरे घिरे हालो ही कोनी, इता नोरा करो मैं। जकी टेम रे मामो कोई केवे, किसी प्रकार जूनो जोगी केवे माधव सिंह ने, गोमर सिंह ने, अरे थे तो महाजन बीड़ा हे सिरदार कहीजो। अरे मादल मिट्टी रे मदिरो थने कोड दियो। बोली निरंजन बाबे की जय हो। जय धीमी क्यों पड़ी है? जय रो रणकार लागूंगो नी। कितो दादो खुशी वे आपोरी जय बोलने हूँ। अरे, दादो के जय मैं घणी बोलो। थे बोलो मत खरी। बोली बबूता सा दादे की जय, बोलिए धुने रे साम की। धिन हो, धिन हो। जय बोले इसी प्रकार ही जो मोरिया को लवे। अब मादल सिंह ने और गोमर सिंह ने के, थे मादल बीरा हिरदार लोग हो। एक बोतल पी परी और एक खाक में घाल टप्पे आया धूणे माथे। मारे न ई मीठी मदिरो रे बणे कोनी रे भाई। हाँ, ई हूँ हालूं कोनी बठे। थे मीठी मदिरा करो तो हूँ हालूं कोनी धूणे माथे। पहली तो ओ वचन कर लो। क्या इसी प्रकार आप बजाया जो मटकी लेवां आपां कुंभार खने हूँ, जणे मटकी ने कित्ती ठोड़ों हूँ बजा बजा देखो। अरे, यार मटके लीनू रे भलो। हमें तो मटके रो कम ही काम पड़े, क्यों फ्रिज आ गया। लाइट चालू कर दे और वो फ्रिज में पानी ठंडो घणी रहे, बर्फ जम जा। पहली मटकियों पानी ठंडो राखता। अब बोतल भर परी फ्रिज में मेल दे जणे ठंडो रहे पानी। अब बिल्डिंग रे मोने इत्ता खरान पूछो के थे भाई हिरदार लोग हो, और मीठी मदिरा करी बिने रो कोनी, और हूँ हालूं कोनी थोरे घिरे। मादल सिंह और गोमर सिंह के बाबा, मैं थोरा कोई मोरिया मारिया, थे क्यों को हालो नी? हालनो पड़िया आपने। या बाबा घरे आ जाओ, नी जणे म्हे थोरे एड़ा पहल के जलम रे मो म्हे कोई खोटा काम करिया जके बता दो। जकी टेम रे मो बाबो कहे, भाई खोटा काम के को करिया, पण थे हिरदार लोग हो, एक तीर एक खाक में घाल आ जाओ, और उठे आर को या फगड़ा उठा थारा अठूं लगड़ा डेरा। मारे न आ भाई बिने कोनी। अरे, क्यों थे आर दबकी पटको ठाला भूला मूंड बिनाईड़ा। अर मूंड रे मारे जचे, अर की को जचे नी। अब जूनो जोगी कहे, भाई थाने मीठी मदिरा छोड़ना पड़ी। के बाबा बचन है मीठी मदिरा में नड़े ई को जावो नी। मैं जियो जिते जावो कोनी, और मैं जियो जिते मोरी औलाद ने को पीवण दो नी। अब बिन टेम रे मां मादल सिंह रे गोमर सिंह के बाबा होरा होरा हलो होता। ऊंचार ले जावां लाटो। बाबे मन में विचार करियो, धरती भिजुड़ी है, अर ए रह गया आड़ू आदमी जे उठा नी ले जा सके, योरो की ठा कोनी। हमें अटू रवाना हो जाओ होरा होरा। अब बिन टेम रे मोने मादल सिंह र गोमर सिंह लारे बेन बाबे न के थे बाबा आगे बो, आया जके हागे पगो। क्या मादल सिंह ने गोमर सिंह ने भरोसो को तो के बाबो कहीं ठा पाछा दौड़ जनी। निठ मिलिया है। हरिद्वार मातो आ गया बाबो चला रहा, मैया ते नी रुकी जने कोई को हमाई मोरे। अब मादल सिंह गोमर सिंह बाबे लारे बेवे। अर बाबो उठो किसी प्रकार रो रवाना होयो। अब बाबे कह्यो, भाई मादल थारे घरे तो हालूं कोनी, लेकिन गवो री गवाड़ है नी, उठे हाल जाऊं। किसी प्रकार देखो गवो री गवाड़ में जा बाबे चिंपट रोपियो। अब गवो री गवाड़ बीच में चिंपट रोपियो, जकी टेम रे मोने कई बात बने देखो। हे गवो री गवाड़ बीच में चिंपट रोपियो। जोगी जटो पल रे लगा जरे वा लगा जरे। अरे 12-12 बरसों जोगी धूणी तपी बटे। तापा तापी तापी 6 बरस। अब बिण टेम रे मांय गवोरी गवाड़ बीच में चींपट रोपियो, जोगी बैठो पल लगाय। 12-12 बरसों जोगी धूणी तापी, तापी छठ 12 मास। 12 बरस धूणी तापी बाबे बठे। उठे लगायो, उठे खोदायो बाबा नाडियो, नाडी में लगाई गहरी नींब। जकी नींब भक्तों, आज दिन तक ही बठे सूखोड़ो ठूंठो ऊभो है, निर्जन बाबे रे हाथों लगाईड़ो। वो निर्जन बाबे रे हाथों लगाईड़ो कठे? गढ़ियाला गिरासा सोलंकी ढोणी में। जे कोई भगत जावे बठे धोम माथे तो देख आवे के वास्ता रे मोई आज दिन तक वो सूखोड़ो ठूंठो ऊभो है नीम वाळो, जिके रे माथे धजावां बांधीड़े है। मिंदर रे लारले पासे, मिंदर रे मों है, फिरनी री भेळो झिले है। क्यों घणा भगत तो चारणाले जार पाछा घिर जावे, क्यों काली नाडी जार पाछा घिर जावे। जूनो धूणो कठे है? गढ़ियाला गिरासा सोलंकी री ढोणी मगरे रे मों है। गिरासा रे मों एक धूणो तो अगुणा रह गया। और एक धूणो सोलंकी री ढोणी रह गया। जूनो धूणो ऊ है सोलंकी री ढोणी, और गिरासर गांव खने नी, जिको धूणो खुल्योड़ो है। बे धूणे बाबो महेशनाथ जी सेवा करे। हवे टेम रे मांय 12 बरसों बाबे पलक खोली और मादल सिंह ने पूछ्यो, मादल, मांग आज अन्न धन देऊं और भर दूं भंडार। मादल सिंह ने कह्यो, मांग ले मादल, आज परसन होर केऊं हूं और ले ले माया। अब मादल सिंह गोमत सिंह के, बाबा, माया री जरूरत कोनी मोने। ए बाबा, मारे गोमंद रे औलाद कोनी, बचन दो तो पोते रा ही दो। क्यों माया री कठे जरूरत है बाबा, आप धूणो लगार बैठा हो। अन्न घणी, धन घणी, लक्ष्मी घणी, दूणा चौगणा है, खावणे पीवणे री कीं कमी कोनी, एक ही कमी है औलाद आली। आ बाबा थे जे मेट दो नी। आ धूणे री भभूति एड़ी दो जो कोई भभूति हूं मोरे औलाद हुवे। अब आ धूणे री भभूति काढ़ जोगीसर दीनी के ले मादल आ भभूति। ई भभूति हूं भभूतो जलमी। के बापजी, आ भभूति है नी, जिकी मने मती दो ना। आ भभूति गोमंद री बहू ने दे दो। क्यों? मैं तो कणी एवड़ में रहता, कणी खेत में रहता, थोरी 12.25 साल उण करी। माँ भिड़कमल 12 साल बाबे री सेवा करी, लेकिन बाबे हूं बोलिया कोनी 12 साल तोई। 12 साल तोई एक दूध रो कटोरो भर सुबह ने मेलता और शाम ने जावता खाली लादतो, शाम आलो मेलता, सुबह ने जावता खाली लादतो। ओ ठाकुरियो नी बाबो पीवता, सर्पों ने पावता। अब इण टेम रे मांय बाबो के भाई, थे इतो ही कह दियो नी, तो आज 12 साल हूं पाछो थारे घर में पग देऊं। कद रो पग दीनोड़ो? जके दिन गवों भिड़की थी और माँ भिड़कमल मने कह्यो, पेणो पी, बिण दिन रो पग दीनोड़ो है। पण इतो ही दोड़ो हो गयो नी तो थारे घरे आ जाऊं। हाल बे भाई। बिण टेम रे मांय जूनो जोगी आंगणे में पग दीनो और हेलो करियो, माँ भिड़कमल, आ ले भभूति। ई भभूति हूं भभूतो जलमी, भभूति ने पेणो पी जाई। माँ भिड़कमल बिण ठोड़ी बाबे ने कह दियो, बाबा, एक ही भभूतो जलमी, बी भभूते ने पेणो पी जाई। एड़ो वचन थे केवो बाबा, ऊ ही भभूतो ही हो, ई भभूते ने पेणो पी जाई। मादल सिंह और गोमत सिंह पसाड़े ऊभा। के बाबा, एके रो तो थे कोई दो और कोई लो हो। तीन चार भेळा ही दो नी बाबा। घरे में रमता ही फूटरा लागे, टाबर लड़ीजी नी, जणे कूकी जणे पड़ोसण ने ठा पड़ी के इयों रे घर में टाबर है। एके रो थे कांई दो, एके रो शक्कर ऊं मूंडो भर दो, बिस्कुट लार दे दो, तीन चार दो कनी जो तीन चार छो कूकता करोली हो तो पड़ोसण ठा पड़ी के इयों रे घर में टींगर हमी जलमिया है। अब इण टेम रे मां बा भभूति दीनी के इण भभूति हूं भभूतो जलमी जिको तो बाबे री सेवा में दे दिया। क्यों? आज हूं 12 साल रा वचन होया के मने क्यों पेणो पी पी थोरी जाड़ी औलाद ने, बी वचन मां याद है। थे मने कह्या बाबा थोने पेणो पी, के हां याद है वचन। तो भभूते ने तो पेणो पीजे ही, और भभूतो धूणे माथे पहुंचा दिया। जो मारे खने बैठो रही ही सेवा करी। ई भभूति हूं भभूतो जलमी, दूजो शेर सिंह वीर, तीजो नरपत जलमी, चौथी सिंगानो बेन। जा, आज 50 साल री अवस्था रे मां थारे चार औलाद जलमी। अब बाबो कहे मादल सिंह, गोमत सिंह, हमें भाई हूं तो रवाने होऊं। अर हालो कोलाजी री मिले कपिल मुनि रे घाट माथे। बठे साधु संत घणाई आवे, मेळो चोखो लागोड़ो, आज मेळे हालो। बाबो तो अठूं रवाने हो गया। मादल सिंह, गोमत सिंह हाथे। अब मेळे रे मां बाबो बड़िया नी, कोलायत आळे मेळे जकी टेम रे मोने अगुणे गेट हूं बाबो बड़िया, और मादल सिंह रे गोमत सिंह ने कह दियो, थे गेट माथे ऊभा रहो यार, हूं थोड़ो मिंदर में जा रहा हूं। मादल सिंह और गोमत सिंह गेट माथे अडीकता ही रह गया। अर बाबो तो मां बड़िया, पाछा बारे आया कोनी। अब मादल सिंह और गोमत सिंह मन में विचार करियो के दिन बदन लागो है, बाबो अजे आया ही कोनी, कांई बात है। गया बाबे ने जोवण ने, मेळे रे मां फिरिया, बाबो लादा कोनी। अब हरपाल परा रवाने हो गया के बाबो आपे आ जाई धूणे माथे। अब इण टेम में मादल सिंह गोमत सिंह तो पाछा घरे आ गया। मां बिड़कमल पूछ्यो के आज बाबे ने कठे छोड़ आ गया, गुरुजी कठे है? जकी टेम में मादल सिंह और गोमत सिंह के रावलिया रमता रिया, आसंग री भभूत, धूणे री भभूति री है, जोगीसर तो अठूं अलोप हो गया, मोने लादा कोनी, मेळे रे मां गम गया। अब देखो भक्तों, बी भभूति हूं किसी प्रकार रो भभूता सिद्ध रो जलम होवे। आज 50 साल री अवस्था रे मोने गोमत जी री कंवर जलमे, कांई कवि कल्पना करिए, कांई केवे। हर के चानणी चबदस रा बालो जन्म लियो रे बीरा। अरे बाजा बाजा सावन थान रे। बाजा बाजा सावन थान रे। अरे सोने री कटोरी रे मालो मोर। तो देखो सज्जनो, अब के चांदनी चौदस ने सिद्ध जलमिया, बाजा बाजा सोवन थाल, सोने री कटारी नाला मोड़िया, करिया कोरे कुंडा सिनान। रेशम री पोतड़ियां बालू ने लपेटिया, सखियां मंगल गा। आज गोमती रे कंवर जलमिया, होयो अणदो चाव। अब रसूल जी बिण ठौड़ भुआ जी मन में विचार करियो के आज भाई गोमत रे कंवर जलमियो है और म्हारे भतीज जलमियो है। अरे तो भुआ ने इसी प्रकार रो कोढ़ लागो। हाँ, भतीजो जलमे नी जणे भुआ ने तो कोढ़ लागे है। अरे हमें तो ड्रेसों लावणी र, बाजार जावणा र, चोखी चोखी चीजों खरीदणी र, लाडू र, पेड़ा र, काजू र, किशमिश र, अरे हिंगड़ो री हेवों र, मीठी भेली ठीक रे। गोल गप्पा र। हाँ। एड़ी एड़ी चीजां भुआ जी लावे र बेंटे, और गुड़ बेंटे मंगली चीज। कांई कोड करिया। अब भुआ जी इतो मन में चोखो कोड लागो। के आज गोमती रे कंवर जलमियो अर हालो जोशी जी कने टीपणो देखा लो। अब जोशी जी कने गया बिण टेम रे मोने, जोशी जी ने कह्यो, जोशी जी, खोल थारा वेद पुराण। जूना जूना टीपणा है नी, जिके हाँ, आज है नी, जिके हगले बार काढ ले। अरे टीपणा खोल परा। यार मां, भेद देख देखो नी। आज गोमत जी रे कंवर जलमियो। जोशी जी कह्यो, भुआ जी, टेम बता दो, कांई टेम रा जलमिया है जणे। भुआ जी बिण टेम और टेम बताई। अब जोशी जी कह्यो, सुभ री घड़ी में बालू जन्म लियो, जोरो नाम भभूतो रखाय। बाबे कह्यो नी जको हागे ही नाम वो टीपणे रे मों खुलियो। के नाम भभूतो रखा दे, और एड़ी टेम रे मों जलमियो है, सुभ री घड़ी में धरती रे मों अमर नाम करेला। और हमें भुआ जी टीपणो दिखा दियो, थे घिरे बधो। भुआ जी उठूं हंसी खुशी कोडों घिरे आया। अर आपरा गोमत जी ने बात बताई के हुरज पूज लो। जकी टेम रे मों किसी प्रकार हुरज पूजे, कांई केवे, हुरज पूज मां सिद्धों ने बतावे मिनट कांई कहे। ऐ सूरज पूज माता सिद्ध ने बधाविया। सखियां तो मंगल गाय रे, गाय रे। हर सूरज पूज माता सिद्ध ने बधाविया। लागा रे। देखो जी। हरिओम साउंड सिस्टम, प्रेम सागर भलारिया और रिकॉर्डिंग करता कुंभ जी भलारिया, आप ही कलाकार है। और आज रो जागण देवरी धाम ग्रामीण अस्पताल रे कने। अरे, और कन माते जकी मीठी मीठी धुन बजावे रावल जी है, गांव खारी रा। अरे ढोलक माते रसूल जी है, गांव भोजासर रा। अरे पैड माते सुनील जी है सिरमंडी आला। जय हो, जय हो। और ए फोन रिकॉर्डिंग करे, वीडियो रिकॉर्डिंग करिया है, जीतू जी है, छोटी अवस्था रा ही है, पण नखत बना रो दाते बहुता सिद्धो चोखो कोडे मन रे मो। जीतू जी गंवारिया है, तेवरी गांव रा, और सहयोग में ए भाई पद्माराम जी, गांव उनावड़े रा, जसाराम रा छोटा भाई है, और सहयोग में ए ताराराम जी है, जसाराम रा मोटा भाई है, और अमित सिंह जी, गांव यारो बेदू कला। अमित सिंह जी पहू भाटी है बेदू कला रा, बेदू कला मीरा ने भी कन कन जे। यो नी चोखो कोड लागो जणी ती भाऊ। आज दादे रो जागण हुणे आया है। धन्यवाद है यो ने। और ए देवाराम जी, गांव बींजवाड़िया। ए देव जी है नी, देवाराम जी गंवारिया, बींजवाड़ी गांव रा, जिके उनावड़े गांव में रेवे है। बटे यारी दुकान लगाईड़ी है, चौकीतरे सामान बेचे है, मिणिया रो माल बेचे है देव जी है, और आप भी कलाकार है, भजन गावे है। और सहयोग में मालम सिंह जी, गांव बेदू कला, मीरा नींदी रा भाटी। और सहयोग में मालाराम जी, जिके एक छोटो काव्य आपरे सामने गावे है। जसाराम गांव उनावड़ा, जिके रा पिताजी है मालाराम जी, आपरे बीच में विराजमान है। कई कवि कल्पना करी बीं ठौड़, कई के। अरे सोने री चिड़िया सोनी रो मोंडियो रे रघुआ। अरे इंडे इंडे। अरे गांव के राणो खेमदास कांबड़। दादा चरणां म्हारे पुतारी रखा करे। अरे गांव के राणो दादा खेमदास कांबड़। चरणां पुतारी रखा करे दादा। बोली धुणे रे श्याम की। आ दादे भवदास री जलम कथा होती और आ प्रेम हुणी। दादे भवदास री जलम कथा रे मो। जय हो। ए 100 रुपया प्रेमा राम जी गंवारिया गांव तेवरी, जिको दादे री जलम कथा में भेंट गए और दादो मनोकामना पूरी करे, अन धन ऊं भंडार भरे। बोली तेवरी धाम की। ए प्रेमा राम जी अनी जके भाई जीतू रा पिताजी है, जीतू ने चोखो कोड है भाई, नखत बना री कृपा है जीतू माथे। हमें चाय पी लिया भलो। ए आपरे बीच में तेजाराम जी जके भजन हुणावेला और चोखा चोखा डायलॉग हुणावेला, बेटा हंसिया। डायरेक्शन ने, आपरो डायरेक्शन ही ठीक है। कॉपी डाइट ठीक है, आउण दो। अरे हेंग आज ही थे मंच माथे हो, चाय पी लो चोखी तरे, और पछे अंग्रेजी में हुणावेला आपने भजन, जके हुणिया। तो भक्तां, धणी लुगाई उतार दो। थे चाय पियो चोखी तरे, जिते आ मोली मारवाड़ी हुणा दूं। देसी जाणूं तो। अब धणी लुगाई, धणी कह्यो लिछमी ने, मिनख रे लुगाई कोई लागे लिछमी, और मिनख रे लुगाई मिनख रे कोई लागे, लिछमी लागे। लुगाई रे मिनख लागे लिछमो। लिछमो हंबियो मिले। अपर ओस में लागे एड़ो मेलो लागे चोखी तरे। अब लिछमो हंबियो मिले। लिछमी ने कहे हूँ मिले जाऊं। लिछमी कहे मिले को जावण दूं थोने। के नहीं, मिले तो जाऊं। तो के थे मिले जाओ, को जावण दूं नी। के नहीं, मैं मिले जाऊं, पण आ कंबल लेर जाऊं। के जे कंबल लेर जावो थे और मेले में गमा दी तो माथा फूटे इती लड़ाई वेला, घिरे आओ जणे। के थारी सोगन, कंबल को गमण दूं नी। जे गमा दी तो घर मत पंडी ना। भाई तो रवाने होए, कंबल लीनी हाथ में, लुगाई के हूँ जावण तो को दूं नी। के मैं नी छोड़ूं आडी। लिछमो के आज गोगड़ ने छोड़ दे तो बंद तो रुके कोनी। मिले जाई। तू भली मिनी छोड़, गोगड़ छोड़, ओ तो मिले जायो ही खटकी। भाई मिले गियो। अब मिले गियो, चोखी तरे मेले मो फिरियो, केला खाया, सेव खाया, कचौड़ियां खाई, मिठाई जीमी, जलेबी खाई। अरे, एके आलू रा वड़ा खाया। हाँ, आलू रा वड़ा ही मिले। ध्यान है, यो जीम्योड़ा वड़ा आलू वाला। अपर ओ शहर में जीवन जी री होटल है नी, जिकेर में चोखा वड़ा मिले भलो। हाँ, दाल है, पण आलू रा वड़ा ही मिले भले। हाँ, हाचा थे। हाँ, तो भाई आलू रा वड़ा जीम्या। अर वड़ा जीमर पाणी पीनो ऊपर पेट हो गयो, फुटबॉल हो गयो। हेलो। अब पेट हो गयो, फुटबॉल हो गयो। भाई ने नींद री गेलो आवण ढूकी। नींद री गेलो आवणे लागी, ठाडी ठाडी अठीने परवाई बाजे। भाई चोखी तरे कंबल की ओढ़ हू गयो। अब कंबल की ओढ़ न हू गयो। भाई तो धापोड़ो हो, अर अठीने अनाली गैल चढ़ियोड़ी। नींद खोंची। गोलडावे ठालो बोलो, गर गूं, गर गूं, दोनों घट्टी फेरे। अब रात ने 2 बजीर एक कोई भाईडो आ गयो, फिर तो हियो मरे ठालो बोलो। सी पड़े एक तो जको कंबल की ओढ़ी उठो हुतो और बिने धुरधुरी छुटुड़ी, क्यों भूखे मरते ने ही घणो लागे। वो आयो कि बिने रोटी जीमेड़ी को होती नी। वो भाईडो बीरे ऊपर होले देख्यो भी, ओहो, नींद में तो ठीक हुतो है, कंबल की तत्काल ली गयो। अब भाई उठ्यो 4 बज्यो, अठी देख्यो, अठी देख्यो, कंबल की तो कोई तत्काल ही। हमें लुगावड़ी हाका करी, कई केहो लुगाई ने घिरे जार। बिने कई जवाब दियो। दिन उगो और भाई उठूं रवाने हो गयो के हालो घिरे। भाई अलगो ईज गांव में पड़ियो नी, कोंकड़ में जकी टेम ईज बेलणो हरू हो गयो। के वा रे मिला वा, ओ हो हो हो, वा रे मिला वा, जे मिनखां री कांबळा गमी है, कांबळा गमी है। वा रे मिला वा, वा रे मिला वा, यूं करतो करतो फिर बेने आगे आ गयो। घर में पड़ियो, अर कह्यो, वा रे मिला वा, वा रे मिला, जे पटिया र छाला र बाटियां र गजब होता मिले में, मिनखां री कांबळा गमी है, कांबळा गमी है। लक्ष्मी पूछ्या के आपाली कांबळ कठे है? के आपाली हरवा धोई गेली। आपाली गमी नी, जिने मिनखां री कांबळो गमी नी, जिते गमते कोनी। अब एक भाई धणी लुगाई होता, लिछमो और लिछमी। लिछमो हम गयो मेले। गाले भूमि जी रो मेलो हो, एड़ो मेलो भयंकर भरीजियोड़ो। मेले हम गयो। और लुगाई कह्यो लिछमी के पतिदेव थे मेले में गम जाओ। के गेली बात करे, हूँ मेले में गम जाऊं? के थे तो मेले में गमी बिना को रो नी, गम हो। भाई कह्यो, गम कीकर जाऊं? के गम जाओ तो म्हारे कीं एनान कर दे। भाई रे बांध दियो कालो डोरो हाथ रे, कालो डोरो बांध दियो। और भाई मेले गयो परो, मेले में फिरियो अठी अठी, और डोरियो तो टूट हेठ पड़ गयो। अब भाई मेले में ऊभो र करे, आपां तो गमगा। डोरो पड़ गयो, जाणी भाई हूँ गम गयो, आपां तो गमगा। मेले में फिरिया करे, आपां तो गमगा। जिते ने एक भाई कालो डोरो बांध्योड़ो हमें आ गयो भले, कूद र बिण माथे चढ़ गयो। के यूं कांई करे बैरी? के हूँ तो तू। के हूँ तो तू। के गेला हूँ तू केड़ो? के हूँ तो तू। अरे तो कांई है? के ओ कालो डोरो थारे ई बांध्योड़ो है, दूजो केरे को देख्यो नी मैं। हूँ तो तू हो गयो। हूँ गमीड़ो आ तू लाद गयो। थारे माथे कूद चढ़ गयो, हूँ तो तू हो गयो। तो देखो भक्तों, अब आपने ए तेजाराम जी हुणाई और इवरे हुणिया भलो। एक कोई आदमी एवाळियो हो, अर एवड़ चारतो, एवड़ चारते चारते लाद गयो काच। काच रो टुकड़ो लादो और भाई मुंडो देख्यो काच रे मों। काच रे मों मुंडो देख्यो और आपरो उणियारो दीसियो हमी। अर ठालो भूलो मूंछो रे बट देवे बैठो। के न्याल हो गया। आपां ने तो आदमी लाद गयो हतई करण आलो, क्यों काच रे मों ज्यों मुंडो हलकावे, मूंछो रा बट देवे, ठालो भूलो दीसे हमी हमी। बेरी तो कदी काच ही देख्योड़ो नी। अब हंसेर मूंछां रा बट देवेर हथाई करेन। अब घरूं बारे रह गयो एक महीनो। जब इने बतल मिल गई, दिन दिन मुंडो देखे, आ सामने हो जावे। मन में विचार करियो, म्हारो आदमी तो दिन दिन ही म्हारे खन्ने रे, सोम रो आप घरे जार हुवे। अब घरे गयो, आर लुगावड़ी पूछ्यो के थे इता दिन आया कीकर कोनी हो घरे? के आऊं कांई, मने तो एक आदमी मिल गयो उठे, जको चोखी तरह हथाई करूं, बातां करूं, टाइम पास हो रही वे, उठी बैठो रूं, घरे आन कांई करनो है, एवड़ मोय बैठो हथाई करबो करूं। लुगावड़ी के केड़ो आदमी है? को जेब में हाथ घालियो, के ले, तू ही देख ले। लुगावड़ी देखियो, लुगावड़ी फोटो होमो दीसियो। के मरण जोगड़ा, थू मारे माथे होक ले आयो। देख ले। जणो ही मैं विचार करियो, घरे क्यों को आवे नी, ओ बेरी। एवड़ रे मों रेर आ हाथे रे। इनो खटको देख ले तू। काच किनी को देख छोड़ो। देख ले खटको इनो। अब घरे में रोलो पड़ गयो। धणी लुगाई दोनों ही लड़ने लागा। डोकरी आई पूछे, बेटा लड़ो क्यों? के माँ लड़ो क्यों? मारे बतल हुती, हूँ तो कहूँ आदमी है, और हूँ तो चोखी तरह हथाई करतो और आ के थू मारे माथे होक ले आयो। हमें ईरो न्याव कुण करे? तो होक मने बता कटे। अब लुगावड़ी बिने काच झिला दियो के लो दादी माँ ओ झालो। काच रो टुकड़ो डोकरी देखियो और के मरण जोगड़ा लायो ही लायो, पण मारे जेड़ी बूढ़ी क्यों लेर मरियो? तो देखो भक्तों, पराणी टेम रे मोने काच को होता नी। पराण की लुगायां काई करती, बटकी रे मों पाणी घालती, आ पाणी रे मों मुंडो देखर चोखी करिया करती। आजकल तो घणा ही काच बापर गया। घर रे मों काच बिड़ा दे और अलमारी रे काच, फोनों माथे काच, गिलास, गिलास तो पाणी पीवण वाली कैप ने, आ फोन माथे चढ़ गई गिलास, गिलास कोप न कई कई चीजों बापर गए जकी पलका पड़े हमें। पण उनी टेम में काच को होता नी। एक कोई अंग्रेज भाई हो, आ रंगीन मौसम ऊंचो जोतो और बैठो। अब ऊंचो देखे और बेवे, मारवाड़ में आ गयो अंग्रेज लोग, ऊंचो देखे और बेवे, जिते कोई बरसाले रो मौसम और खाड़ियो आ गयो, देखे पाणी आलो, बी खाड़ी मों पड़ गयो दूसन देनी रो। जिते ने एक आदमी देख लियो, जाट तौर भी देख लियो कि आदमी खाड़े में पड़ गयो और परदेसी आदमी यार मरजी ही। बिने बाहर काढ़ियो, बाहर काढ़ियो जने कह्यो, "वेरी गुड, thank you." Jat ने मन में विचार करियो, ओ तो के पाछो मों टेक दे। जाल डगड़ी धूसन देनी पानी रे मों। अब गुचलका खावे जाटड़े ने दिया आगे के एक दिन बाहर काढो पाछो मरजी हो। पाछो बारे काढ़ियो ने कहे, "वेरी, वेरी thank you." Jat के ऊंचा ऊंचा नीचो टेकण दावे। जाट रे ऊंचा ऊंचा पटकियो पानी रे मों। जिते ने एक कोई पढ़ियोड़ो आदमी आ गयो, तेजाराम जी जड़ो। हाँ, इंग्लिश में पढ़ियोड़ो आदमी आ गयो और कह्यो, "यार, क्या कर रहा तुम?" के थने दिए कोनी ने अणदावे है, हूँ ऊंचा ऊंचा टेकूं हेठो। के थू इने मार दे गेला, ओ के कांई थने ठा पड़े? के मने ठा पड़ियो तो इण पाणी में कोनी टीकतो। ठा को पड़े नी, और तेरे को धन्यवाद दे रहा है। तो वेरी वेरी thank you करे नी, जणो पाणी रे मों टेक्यो ही नी। पहली कह दे तो नी के धन्यवाद है, जीवता रो थे, तो हूँ पाणी में क्यों पटकतो और इतो दुखी क्यों करतो? पातो बारे काढ़ियो डगड़ी झाल के वेरी वेरी जस्ट है। ओ तो भाषा ही को छोड़न बैठो। जाट के मने पाछो टेकण दे पाणी में। ओ के आनंद आवे के गेला तू समझे कोनी, घरे जा परो। अब एक आदमी होटल माथे गयो और चाय पीवणी भाईजी रे। होटल आळे ने कहे, "वन से वन कप टी।" होटल आळो कहे, "हूँ क्यों कप टी? थारो खानदान, थारो पड़ोसी, थारा माँ बाप कप टी?" के अरे यार, गुस्से क्यों आ रही है? मैं तो चाय का बोला। तो के पहली कह देणो तो नी, भई चाय रो कहो, मुकेरी खाओ कोई। तो देखो भक्तों, इत्ती जे नखत बना रे दादे बहुता सिद्ध रे सावले हुणिए। हमें तेजाराम जी आपने इंग्लिश में हुणावेला, very thank you, very good thank you, डगड़ी झाल thank you. हाँ यार, आओ तेजाराम जी। बजा, बजा दे, एकलो गा दे, हैंग बंद कर दे, सब बंद कर दो, मैं अकेला ही गाऊंगा। बस, इंग्लिश अकेली रही तो, मारो इंग्लिश अलग है। तो के हूँ बजाऊँ, हूँ बजाऊँ, बजाओ तो हैंग, हगीज बजाओ, नहीं तो वार मारे बोर्ड दुबोन राखवा नी, दूधड़ो लाडू घालो। हैं? मने तो कोंदो रो हाक घालो नी। दूधड़ो तो लाडू पूछो। तो मने तो कोंदो रो हाक घालो, बड़ो गुलाब चले।